मुफ्ती मुजीब रहमान जा बयान जी समात ला मुफ्ती मुजीब साहब जो यूट्यूब चैनल ज़रूर सब्सक्राइब कंदा। पान तिजारत क्यों साहबा के भी सेखारियूं, साहबा के भी तिजारत सेखारियूं त तव्हां बि जेको तिजारत कयो, साहबा तिजारत कई। ॾिसो हदीस में इहो साफ़ इहो हुकुम आहे त जेको बंदो अगरि ख़ैरात वठे थो न वठे थो, जेको बंदो ख़ैरात वठे थो, हालांकि जेकॾहिं को मुस्तहिक आहे त बिलफ़र्ज़ वठे, मुस्तहिक बंदो आहे त ख़ैरात उहो ख़ैरात वठे, पर पोइ बि इस्लाम बहितर ऐं भलो कंहिंखे बयानु कयो। इहा ॻाल्हि कॾहिं ज़हन में आई आहे? इस्लाम बयानु कयो त जेको हथु मथियो आहे, जेको हथु मथियो आहे, ॾिसो हे मुंहिंजे हथ में इन टाइम पर्ची आहे, हिन खे 1000 जो नोट शुमार कयो, हिन खे 1000 जो नोट शुमार कयो त मूंखां कुझु बंदो चए थो साईं अलाह जे नाले ते मूंखे कुझु ॾियो, त हे 1000 जो नोट मां खीसे मां कढी करे मां हिन खे ॾींदुमि, त हे मुंहिंजो हथु मथियो थियो हेठो थियो, मुंहिंजो हथु यकीन तौर ते मथियो थियो। त इस्लाम ॿुधाए थो त मथियो हथु भलो आहे हेठि हथ खां, हे जेको वठे थो न वठे थो, इन खां भलो हथु कहिड़ो आहे? मथियो हथु। यानी तव्हां तिजारत कयो, हलाल जेको आहे कमाई कयो, ऐं जेकॾहिं अलाह जे रस्ते में तव्हां रक़म ॾियो था न, जेको वठे थो न उन खां 100 दफ़ा तव्हां भलायो, 100 दफ़ा तव्हां भलायो। इस्लाम बहितर बयानु उनखे कयो आहे जेको सखी बंदो आहे, सखी बंदो आहे न, सखी थींदो कहिड़े एतबार सां? सखी ॻाल्हि ज़हन में रखो, सखी कहिड़े एतबार सां थींदो? हिकिड़े बंदे वटि का चङी रक़म हूंदी त पोइ सखी थींदो न। खीसे में 10 रुपया चांहि जा न आहिनि, खीसे में 10 रुपया चांहि जा न आहिनि, इहो छा सखावत कंदो? खीसे में जेकॾहिं हलाल कमाई जो 1 लख रुपयो पियो आहे, सही ॻाल्हि नोट कजो, खीसे में कमाई हलाल जो 1 लख रुपयो पियो आहे, हाणे इहो बंदो जेकॾहिं 1000 रुपयो कढी ॾे त क़यामत जे ॾींहुं केतिरो मिलंदो? हदीस जे मुताबिक़ त इनखे क़यामत जे ॾींहुं 1000 न मिलंदो, नबी जे कौल जे मुताबिक़ इनखे 70,000 क़यामत जे ॾींहुं अलाह ताला अजुर ॾींदो। त इस्लाम इनखे हक़ारत सां बयानु कयो आहे त जेको बंदो सुवाल करे, ॾिसो सुवाल यकीन कयो हिन दुनिया जो वॾे में वॾो जेको तव्हांखे न बल्कि उन्हनि बंदनि खे, हे ॻाल्हि जेकी आहे मुश्तरक तौर ते ज़्यादा थी हले, उन बंदनि जे लाइ वॾे में वॾी इंसल्ट आहे, वॾे में वॾी यकीन कयो बेइज़ती आहे जेको बंदो चवे त यार मूंखे कुझु पैसा ॾेई छॾियो, मूंखे कुझु पैसा ॾियो, अलाह जे वास्ते मूंखे जेको आहे न, मां ग़रीब माण्हू आहियां, मूंखे यकीन कयो हे तव्हांजी इज़त जे मथां वॾे में वॾो दाग़ आहे, वॾे में वॾो तव्हांजी इज़त जे मथां हे डैमेज आहे जो तव्हां बंदनि खां जेको सुवाल कयो। ऐं जॾहिं इंसाननि खां सुवाल करणु शुरू कयो न, जॾहिं इंसान खां, त मां साईं मुजीब रहमान करे चयो माड़ी मूंखे 500 रुपया ॾेई छॾ, हा फिलाणे मां पंहिंजी सादगी चवंदो मूंखे यार 1000 रुपया ॾेई छॾ, मैं घर में अटो न आहे, हे वॾो इंतिहाई ख़राबु सुवाल आहे। हिकिड़ो दफ़ो जेकॾहिं को बंदो हिरी थो पए, हिकिड़ो बंदो जॾहिं इन पिनण वारे मर्ज़ ते हिरी थो पए, मां दावा सां ॻाल्हि कयां थो, अखियुनि ॾिठी ॻाल्हि आहे, उहो जेसिताईं बंदो मरंदो न तेसिताईं पिनण खां जेको न मुड़ंदो, वॾो ख़राबु मर्ज़ आहे। मां चवां थो रुखी मानी खाओ कॾहिं, अगरि जेब में पैसा न हुजनि न, उधार वठण जी गुंजाइश आहे इस्लाम में, त उधार जेको आहे बंदो मुश्किल में मजबूरी में वठी सघे थो। घर में रुखी मानी खाओ, कंहिं टाइम ते मानी न आहे, रुखो पाणी पीओ। इंसाननि खां सुवाल जेकॾहिं हिकिड़ो दफ़ो तव्हां पिनण जो कंहिं बि बंदे कयो न, बसर इहो वियो हाणे माशरे में इज़त ते डैमेज, ऐं पोइ हमेशह बंदे जी रूटीन इहा बणिजी वेंदी। छाजे करे जेको बंदो अलाह खां सुवाल नाहे कंदो, जेको बंदो अलाह खां सुवाल नाहे कंदो, इंसाननि खां हेठि सुवाल कंदो आहे, त पोइ अलाह छा कंदो आहे? अलाह ताला तव्हांखे उन्हनि जे हवाले करे छॾींदो, अलाह ताला हवाले करे छॾींदो, हाणे बसि तूं इन इंसान जे हवाले वञ, हाणे इन खां पैसा घुर। त हे वॾो ख़राबु मर्ज़ु आहे, इन खां बचणु खपे। बंदो पंहिंजे पेरनि ते पाण बीहे, पाण बंदो पंहिंजे पेरनि ते बीहे। दुनिया जो अलाह जो कसम केतिरो बि असां बि सखी ॾिठा आहिनि दुनिया जे अंदरि, सखी बंदा असां ॾिठा आहिनि, बाक़ाइदे वॾी तादाद में ॾिठा आहिनि, पर उन सखियुनि जी आख़िरी जेको लास्ट रिज़ल्ट थींदो न, तव्हांखे हिकिड़े दफ़े 5000 रुपया ॾिनो, ॿिए दफ़े तव्हांखे पैसा ॾिनो, टे दफ़े हुनजो मुंहुं ई ख़राबु थींदो, उनजो मुंहुं ई ख़राबु हूंदो त हे मुंहिंजे पोयां जेको आहे बिल्कुलु पइजी वियो आहे। त बंदो अलाह खां घुरे, अलाह हे जेके बि मामलात आहिनि न, इनखे कंट्रोल करण वारो तूं ई आहे, मुंहिंजे लाइ आसानी जो
ऐं आफ़ियत जो मंझि लाइ मामिलो कर। जॾहिं अलाह ताला आफ़ियत जो मामिलो कंदो, जॾहिं बंदो अलाह सां तालुक़ु बनाईंदो, त पोइ अलाह सर कंहिं क़िस्म जो कोई बि न छॾींदो। हे यकीन थियणु खपे। क़ुर खे मज़बूत पकड़ियो। ॾिसो, असां मुस्लमान मां कोई बि जेकॾहिं क़ुर खे मज़बूत पकड़े थो, मज़बूत पकड़ मां मुराद इहो आहे त क़ुर खे पढ़े, उन जे मथां अमल करे, उन जे मथां अमल करे ऐं पोइ अलाह खां सुवाल करे। इन बंदे खे दुनिया जे इंसान खां घुरण जी ज़रूरत न पवंदी। साईं ॿेर वारा हिकिड़ो मिसाल ॾींदा हुया, इहो मिसाल ॾींदा, चइबा ॻाल्हि ॿुधो, जेको बंदो वञी करे कंहिं वटि हरप थो करे, बंदो को कंहिं वटि वञी करे हरप थो करे, उनजो 28 थो करे, उनजा 10 जरेब थो करे, त उहो जीअं जो अची करे बनी ते वेहंदो, हरप हुन शुरू कयो, अचानक हाणे हिन जे खीसे में रुपियो बि न आहे, हारी जे खीसे में रुपियो बि न आहे, त पोइ अची करे वॾेरे खे चवंदो, साईं तूं मुंहिंजी हालत ॾिसे थो, मां तुंहिंजी ज़मीन थो कयां, हाणे मूंखे कुझु ज़रूरत सामान वठी ॾे। त पोइ वॾेरो बग़ैर पुछा खां हिन खे अटो वठी ॾींदो, हिन खे सब्ज़ी वठी ॾींदो, त तूं मुंहिंजो हारी आहे। हिन खे नज़र ईंदो हे कमु कंहिंजो थो करे, वॾेरे जो फोकस इन ते वियो त हे बनी नेट करे कंहिंजी थो, हे चवंदो हे बनी मुंहिंजी थो करे, सुभाणे फ़ाइदो बि मूंखे पहुचंदो ऐं मां उहो पंहिंजा पैसा कटे छॾींदोमांसि। ऐं इन हारी जी घरवारी बीमार थिए, ॿार बीमार थियनि, पोइ बि वॾेरे ॾे वेंदो, वॾेरो हुनखे पैसा बाज़ वक़्तु ॾेई छॾींदो। पोइ इहो मिसाल ॾिने त चए, ए इंसानो, ए मुस्लमानो, अलाह जे क़ुर खे जेकॾहिं अगरि तव्हां मज़बूत पकड़ींदव, अलाह जे क़ुर ते जेकॾहिं अमल कंदव, हिकु वॾेरे खे पंहिंजे हारी जे मथां अहसासु थींदो आहे। तव्हां छा था सम्झो, तव्हां अलाह जे दीन खे खणो, अलाह जे क़ुर खे खणो ऐं अलाह तव्हांखे छॾे ॾे, नामुमकिन ॻाल्हि आहे, नामुमकिन ॻाल्हि आहे। अलाह कीअं छॾींदो? हालांकि अलाह ताला गफ़ूर रहीम आहे, अलाह ताला 70 माह खां, हालांकि 70 माह जो जेको लफ़्ज़ इस्तेमालु करणु हे बि ठीकु न आहे। अलाह जी रहमत इंतिहाई वसी आहे। अलाह ताला जॾहिं को ॾींदो आहे न, त अलाह ताला हिसाबु न कंदो आहे, गिनती न कंदो आहे। असांजा तमामु जेके दुनिया जा इंसान उहो गिनती कंदा, त साईं मुजीब रहमान तव्हांजे हे असांजा 20,000 मथे अची विया आहिनि, हे वापसि असांखे महिरबानी करे ॾेई छॾियो, हे 10,000 तव्हांजे हिसाब में वधीक अची विया आहिनि। केतिरो बि मुंहिंजो भलो दोस्त हूंदो न, मूंखां पैसा वठंदो वापसि, बहितर तालुक़ वारो। अलाह छा कंदो आहे? अलाह ईअं न कंदो आहे। अलाह ताला बिल्कुलु हिसाबु न कंदो आहे। साईं 1 रुपये ते जेको अलाह 70 रुपया ॾेई छॾे, हे को हिसाबु आहे? हे त हदीस में आयो त 1 रुपये ते असां 70 रुपया ॾेई था छॾियूं। पोइ अलाह ताला क़ुर हकीम में फ़रमायो, युज़ाइफ़ु लहू, अलाह ताला फ़रमाए थो मां इन 70 खां काफ़ी वधाए छॾींदुमि, तव्हांजे उहो इल्म में बि न आहे, तव्हांजे इल्म में ई न आहे। त अलाह सां तालुक़ु बणायो, अलाह सां तालुक़ु बणिजी वेंदो, अलाह जे मथां यकीन जेकॾहिं अची वेंदो, दुनिया जे तमामु मामला जेको ख़तमु थिए, क्लियर थी वेंदा। ॿिए नंबर ते पंहिंजी आख़िरत जो सोचो, पंहिंजी क़बर वारी ज़िंदगी जो कुझु सोचो। इंतिहाई जेको आहे मरहलो तव्हांजे मथां अचण वारो आहे। क़बर जी ज़िंदगी में अमाल ख़तमु। ॾिसो हिकिड़ी रिवायत आहे, उन रिवायत जे अंदरि इहो आयो त हिकिड़ो 2 साहबी हुआ, गॾु मुस्लमान थिया, गॾु इस्लाम आंदो। हिकिड़े जीअं जो इस्लाम आंदो त फौरी तौरु उहो शहीद थी वियो, फौरी तौरु उहो शहीद थी वियो। त माशा अल्लाह वॾो मक़ाम आहे। ऐं हिकिड़ो उहो ई साहबी जेके गॾु मुस्लमान थिया न, हिकिड़ो ज़िंदा रहिजी वियो, यानी उहो शहीद न थियो, उहो 1 साल खां बाद में इंतकाल करे वियो। त हिकिड़े साहबी ख़्वाबु ॾिठो राति जो, ख़्वाबु ॾिठईं त जेको पहिरियों नओं मुस्लमान थियो ऐं शहीद थियो न, त उनखां उनजो पहिरियों जेको मुस्लमान भाउ हुयो न, उहो पहिरियों जन्नत में वियो, हालांकि उहो शहीद बि न हुयो, हालांकि मुस्लमान ॿई गॾु थिया आहिनि। हिन साहबी ज़हन में आयो त यार शहादत जो मक़ाम त अलाह ताला तमामु वॾो रखियो आहे। पोइ आयो इहो साहबी नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम वटि, यार रसूल मां राति ख़्वाबु ॾिठो आहे, हे पोएं 2 सालनि जे अंदरि फ़लाणा 2 साहबी गॾु मुस्लमान थिया आहिनि, हिकु क़बीले जा आहिनि, हिकिड़ो उन टाइम शहीद थी वियो, इस्लाम क़बूल कंदी, ॿियो साल खां बाद में इंतकाल करे वियो। मां राति जो ख़्वाबु ॾिठुमि त हिकिड़ो जेको पहिरियों शहीद थियो इहो जन्नत में बाद में वियो आहे, साल जेको बाद में इंतकाल करे वियो न, उहो जन्नत में पहिरियों वियो। पोइ नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो इन में हैरत जी कहिड़ी ॻाल्हि आहे, इन में हैरत जी कहिड़ी ॻाल्हि आहे? अलाह जे नबी फरमायो हिसाबु कर, हाणे हिसाबु कर, हे साल ज़िंदा रहियो, साल जे अंदरि हिन फ़र्ज़ नमाज़ पढ़ी, उन फ़र्ज़ नमाज के हिसाब में लॻा, उन साल नमाज के फ़र्ज़ उनखे हिसाब में लॻा, त साल में केतिरा फ़र्ज़ ईंदा?
त हुन साहिब चयो साईं उहो हिसाबु तमामु वॾो आहे। अलाह जे नबी फरमायो ठीकु आहे, रोज़ा हिकिड़े साल जा वधीक इन अमाल में लॻा। साहिब जो यकीन तौर ते इहो अमल वधी वियो। पोइ अलाह जे नबी फरमायो इन नफ़ली नमाज़ साल जे अंदरि ज़्यादा पढ़ी, इनखे बि लॻा। पोइ अलाह जे नबी फरमायो हालांकि इन्हनि जे दरमियान ज़मीन आसमान जो फ़र्क़ु आहे। इन हदीस मां हिकिड़ो नतीजो निकिरे थो, इन हदीस मां हिकिड़ो नतीजो निकिरे थो, नतीजो इहो निकिरे थो त ख़ुदा जेकी ज़िंदगी ॾिनी आहे न, ज़िंदगी जेकॾहिं ज़िंदगी ज़्यादा आहे, ज़िंदगी असांजी वधी थी वञे, उन वॾी ज़िंदगी जे अंदरि असां नेक कम घणा कया आहिनि त इहा ज़िंदगी तव्हांजे लाइ गनीमत अथव। इहा ज़िंदगी तव्हांजे लाइ गनीमत आहे। 20 साल जी ज़िंदगी हुई, 25 साल जी उमिरि में अल्लाह माफ़ करे कोई मुस्लमान चवे त मां दीन खां बिल्कुलु परे हुयुमि, पोइ अल्लाह ताला हिनखे सम्झ ॾिनी। 20-30 साल जी उमिरि खां वठी करे 50 साल ते पहुतो, पर इहे 20 साल इबादत कई। छा था सम्झो, ज़िंदगी जेकी वधी वई उनजे अंदरि नेकी कई न, ऐं नेकी हिनखे किथे पहुचाईंदी? नेकी हिनखे जन्नत में पहुचाईंदी। त क़बर में नेकी जी ज़रूरत पवंदी आहे, क़बर में तमामु शयुनि जी ज़रूरत पवंदी आहे। असां मरियासीं, अमाल ख़तमु। अॼोके जुमे जे ॾींहुं अगरि कंहिं बि मुस्लमान जो इंतकाल थियो, नमाज़ पढ़ी करे बाद में इंतकाल थियो न कंहिंजो बि, त ईंदड़ जेको जुमो आहे न, तव्हां सभु नमाज़ पढ़ंदव, तव्हां टोटली नमाज़ पढ़ंदव, तव्हांजे अमाल नामे में उहो जुमो ईंदो। जेको ग़रीब हिन जुमे खां बाद में वियो न, उनजे अमाल नामे में इहो जुमो न ईंदो सर। त छा था सम्झो, ज़िंदगी नेमत आहे न आहे? पोइ हिनखे बहितर बणायो।